राम राम ताई आळ्यो। रागनी नाम सुणदे कानां में एक सुर सा बाजण लाग जे है। हरियाणा की धड़कन, गामां की बैठकां की और चौपालां की जान और म्हारी लोक संस्कृति की सबतै पक्की पिछाण। पाछले 50-100 सालां तै रागनी सिर्फ एक गीत ना रही है, एक एहसास और एक आंदोलन रही है। इनमें हरियाणा की माटी की खुशबू तै लेकै गाम की बोलबाणी तक सब कुछ जिंदा रह्या है। और आज के नए म्यूजिक, नए स्टाइल, डीजे मिक्स और ईडीएम की दुनिया में भी इन रागनियां की मिठास घुलण लाग रही है। कोई इन्नै नए सुर में ढालण लाग रह्या है, कोई नए बोल जोड़ के इन्नै फेर तै जिंदा करण लाग रह्या है, कोई फोक का रूप में, कोई हिप हॉप का रूप में, कुकरे भी यूज करण लाग रह्या है। रागनी सिर्फ एक म्यूजिक नहीं है, या तो म्हारे बुजुर्गां की विरासत है, जिसमें प्यार है, तकरार है, वीरता है, व्यंग है और सबतै बड्डी बात सच्चाई है। और जद ये रागनी नए दौर में नए अंदाज तै आवै तो भी वो पुराणा स्वाद ना छोड़दी। हरियाणा का युवा जद इन रागनियां पै नाचै तो वो सिर्फ म्यूजिक पै नहीं नाचदा, वो आपणे इतिहास, आपणी पिछाण, आपणी माटी तै जुड़ै है। और रागनी कदे पुराणी ना होई और ना होवैगी। जद तक हरियाणा की धरती पै घड़वा, ढोलक, बैंजू और हारमोनियम बाजेंगे, जद तक हरियाणवी रागनी गूंजदी रहवैगी। पाणी आळी पाणी प्या दे, जहाज के मैं बैठ जिसी रागनियां के रिमिक्स और ओरिजिनल पर तो हम बहुत नाचे। टेम टेम पे ये रागनी नई नई फॉर्म में आपणे स्यामी आंदी रहवै है। कदे हरियाणवी गायकां नै फोक में रिमिक्स करके गाई, तो इब हिप हॉप आळे भी रागनियां बिना नहीं रह सकदे। तो इब इसी कई रागनियां की बात करांगे जो कई आर्टिस्टां नै रिमिक्स करी, जो आज तै पहलां शायद आज की जनरेशन नै ना सुणी होगी, लेकिन इन कलाकारां के रिमिक्स करे बाद जरूर सुणी होगी। किसे नै रागनी की एक दो लाइन ठा के आपणे बोल जोड़े, किसे नै नए म्यूजिक गेल्यां नई चीज बणा दी। तो जो इंस्टा पर वायरल होई, हमनै वे एक एक लाइन इन रागनियां की सुणी होगी, लेकिन ये असल में रागनी किसनै गाई है, किसनै लिखी है और इनका असल मायना के है, वो नहीं बेरा होगा। तो आज उसी कुछ रागनियां की बात करांगे। सबतै पहली है आरपी सिंह का आजाद फ्लो गाणा आया था, उसकी या लाइन कितनी चाली थी। इस पे 1 मिलियन तै भी ऊपर रील बणी थी। सिस्टम ऊपर सिस्टम नाचे सिस्टम, बैंड बजा रहा सै हमारा देख के सिस्टम। या रागनी भीड़ा पलंग नाम तै है, जो आजाद सिंह खांडा खेड़ी नै लिखी और गाई थी। इन तै पहलां भी कई कलाकारां नै या गाई, लेकिन इस गाणा में सिर्फ इसकी एक लाइन आरपी नै ठाई थी, इसके लास्ट अंतरे में जो आवै है। और या लाइन नै बड़े बड़े गाण्यां पे भारी थी। इसमें छोरी आपणी माँ तै कहवै कि तन्नै जिस गेल्यां मैं ब्याह दी, वो तो पूरा ठाडा मलंग है और मैं पतली सी नाजुक कली हूँ। और जो लास्ट कली जो वायरल होई थी, उसमें लेखक खुद का जिक्र करै कि छोरी कहवै उसकी माँ तै कि सारी खांडा खेड़ी गाम में तन्नै योए पाया था के? जद लग तो आजाद सिंह भी कोनी ब्याया था, तन्नै वो कोनी दिख्या के? सारी खांडा खेड़ी में के योए पाया था जब। दूसरी रागनी है जिसकी एक लाइन इंस्टा पर वायरल हुई थी कि मैं तेरे प्रेम में मरी पड़ी। या रागनी रिमिक्स करके नानू सिंह नै आपणे चैनल पर डाली थी और ओड़े तै इंस्टा पर वायरल होगी। लेकिन या रियल में रागनी मास्टर सतबीर जी नै गाई थी और मांगे राम जी नै लिखी थी। मैं तेरे प्रेम में मरी पड़ी, लाग इश्क जंजीर दिए। जिसमें पिंगला अपणा प्यार जतावै है राजा भरतरी ताईं, क्योंकि जद राजा भरतरी नै अमर फल मिला है तो वो इसनै खुद ना खा के पिंगला ती दे दे है, तो इस तै वा बहुत खुश हो जे है और आपणी रूह खुश होवै है मास्टर जी की आवाज सुण के। उन तै बुलंद आवाज शायद हरियाणा में कदे कोई होई होगी। तन्नै मेरे कैसी बहू मिलै ना, ढूंढ जगत की बीर लिए। तीसरी रागनी है बिचड़ जागी जाटां में। जो ईब लाठ साहब नै नए म्यूजिक और आपणे कुछ नए शब्द जोड़ के बणाई थी। पहले बता दूं जाटां का कुणबा ना छोटा, 40 किल्ले। जिसमें लाठ साहब नै आपणा कमाल दिखाया था। लेकिन या ओरिजिनल रागनी लिखी है दादा जाट मेहर सिंह जी नै और गाई है नरेंद्र खरकराम जी नै। मेरे संग की गल्ला जा, रे बिचड़ जागी जाटां में। तेरे सिर पर जवारा टूट जा, दो दो कोस की बारात में। जिसमें जाट मेहर सिंह जी नै एक किस्सा लिख्या है अंजना और पवन भूप का, जिसमें अंजना पवन तै ब्याह करवावै तो उसकी सखी सहेली उसनै समझावै कि तू इस तै ब्याह करवा के बहुत पछतावेगी, ये जाट जमींदार है, इनमें जाके तू बिचल जागी, तेरा रूप रंग ढल जागा खेती बाड़ी और घर के कामां में। लिखण में तो दादा नै कोई कसर छोड़े कोनी राखी, लेकिन कसर गाण में खरक राम जी नै भी कुछ कोनी छोड़ राखी। इतनी प्यारी आवाज है और इतनी प्यारी आवाज जे आज का टेम में बात करां तो कुछ एक कलाकारां की पावै है। जुकर की आज का टेम में एक उभरदा कलाकार रह्या राज दा रॉकस्टार, जिसकी पूनम की रात, टोकणी में हीरा, रूप और ईब आए शंकर गाणे जिसे सुनकर तम भी उसके वोकल के फैन हो जाओगे। भाई तेरा चैनल पे ये गाणे तमने मिलेंगे, लिंक बाकी डिस्क्रिप्शन में भी मिल जाएगा, जाकर ने एक बार सुनियो जरूर भाई का काम। तो इब अगली रागनी की बात करां, जो चौथी रागनी है, वा है मन बसगी। जो रिमिक्स करी थी शिकारी ने नए म्यूजिक और उसके लिखे कुछ नए शब्दां गेल, जो इंस्टा पे बहुत हिट रही। या रागनी रियल बाली शर्मा जी ने गाई और लिखी थी, जिसमें एक छोरी के हुस्न का जिक्र हुआ है, जो लिखण आले के ऊपर इतना गहरा असर छोड़ जे है। मन बसगी रे। तो इंस्टा पे प्रमोशन कौन करे है? तिनका रील्स। जो बड़े बड़े क्रिएटर है, उन पर थारा प्रमोशन करवावै है, जिनने लोग देखे है और सुने है। तो अगर आपने भी अपने गाने का प्रमोशन करवाना है इंस्टाग्राम पे, तो आप भी तिनका रील तै कांटेक्ट कर सको हो। तिनका रील का, जिसका कि नंबर तमने स्क्रीन पे दिखण लाग रहा है और आईडी का लिंक मैंने डिस्क्रिप्शन में दे रखा है, तो चेक जरूर कर लियो। और पांचवी रागनी है जो फिल्मी ने पागल बनावे नाम तै रिलीज करी थी, जो सबतै हिट रही, 60 मिलियन व्यू जिस पे रहे, 7 लाख के नेड़े जिस पे रील बनी। रात जगावे। या रागनी जो रियल में है बाली शर्मा जी ने लिखी थी और गाई थी, जिसका रियल टाइटल है पढ़ने में मेरा जी ना लागे, जिसमें एक छोरा छोरी तै प्यार करे है और छोरी उसने लारे ला री है, पाछे पाछे हंडा री है, तो छोरा कवे है। पागल बनावे पढ़ने गेला ना। तो आज की वीडियो में इतना। इन पांच रागनियां की आपने बात करी है, तो हमने सबतै फेवरेट कौन सी लागी? बाकी की रागनी पार्ट 2 में लेकर आवांगे। तो वीडियो अच्छी लागी हो, वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो और पार्ट 2 लेकर आवांगे, यो भी कमेंट करके जरूर बताइयो। तो बाकी बहुत बहुत धन्यवाद थारा।